सूक्ष्म भेद दुनिया में। तरवर पर बैठी, चेतन सुनि जुगानी जी, तरवर पर बैठी है। जावे स्वर्ग द्वार। झड़ियो घणो रे पापी रे मुखे पड़ियो, जावे स्वर्ग द्वार जी, सूक्ष्म भेद। चौकर पुरुष ने करी रसोई, सुधे बुधे हुई हुशियारी ओ। पुरुष ने करी रसोई है, बोलो भाई। हरिद्वार गंगे मात की जय हो। एक कोई सती आदमी हो गृहस्थी, जके रे नेम कांई के बीने खेत में बड़ जावे तो बीने घरे रोटी खावणी जरूरी हो जावे। म्हारे खेड़े में बड़ गयो, हाँ, तो जीमणो ही पड़ी। नी भावे तो भले ही दो ग्रास ही ले। हाँ, हाँ। पण जीमणो पड़ी। अरे। एड़ो नेम कई वर्षों तक निभायो। हाँ। एक दिन घड़ी डोढ घड़ी दिन चढ़ियोड़ो। अरे। यार दो महात्मा निकलिया खेत, चार महात्मा निकलिया खेत मांकर। हाँ, हाँ। का दौड़ आडो फिरियो। के बापजी आपने कुल्ला दातण करणा वे, नहावणो धोवणो करणो वे तो कर लो। अरे। रसोई तैयार है, भोजन करणो पड़ी। हाँ, हाँ। आया संत सती रे द्वारे, मो साधां बलिहारी। दातण मोड़ो कमल उजाड़ो, वो तो रिचक रसोड़ो त्यारी। त्यारी। सूक्ष्म भेद बड़ो दुनिया में, तो भज गोमंद गिरधारी। अरे। संत बोलिया, ई तो बेगो ही। हाँ। तो बेगे री जरूरत कोनी, थारे टेम होवे जण जीम ले, भले हालो घरे बैठ जाओ। म्हारे नेम है कि म्हारे खेत में खेड़े में बड़ गयो, जके ने म्हारे घरे रोटी खावणी जरूरी होगी। हाँ, हाँ। तो संतां नेम री शोभा करी, प्रशंसा करी, धन्य है भाई। लोग रोटी तो मांग्योड़ी को घाले ने तू आडो फिर फिर माटी जिमावे। हाँ। पण तू एक गृहस्थ में रह री, एड़ा फूटरा फूटरा नियम राखे है। हाँ, हाँ। तो मैं तो सन्यासी हाँ। हाँ। म्हारे तो नेमों रा ढिगला है। अरे। और म्हारो शिरोमणि नेम कांई है? हाँ, हाँ। के ठाकुर जी रे मिंदर रो चरणामत लियां बिना मैं भोजन करूं ज कोनी। आहा। भले 3 दिन भूखो रहणो होवे तो रह जावां। हाँ। बाकी पहले मंदिर रो चरणामत। हाँ। और पछे भोजन। अरे। तो वो बोलियो, बापजी, हूँ तो बैठो हूँ उजाड़ में, खेत में। हाँ। गांव पड़े अठूं 3 कोस। हाँ। मिंदर है गांव में। हूँ गांव जार चरणामत ले आऊं। अरे। पण थाने मारे घरूं भोजन करिया बिना को जावण दूं। हाँ, हाँ। कारण के थे मारे खेत में बड़ गया। अरे। तो भाई, मैं थारो नेम क्यों तोड़ावां? हाँ, हाँ। तू जा लिया, मैं बैठा हूँ, मारो कोई आगे हमेला में जावणो है कोनी के। अरे। थारो नेम मैं थोड़े तोड़ावां। अरे। बैठ गया संत। हाँ। पण चरणामत लावणो पड़े। हाँ। केवे संत सुणो सतवादी, मोरे नेम बड़ो पणधारी, तुलसी दल चरणामत लिया बिना भोजन करे नर संसारी। संसारी। जका संसारी सामान्य लोग हुवे, हाँ। जका नहाया धोया बिना, पूजा पाठ करिया बिना, नित नेम करिया बिना, अरे। अर कई मारे बावरा वे जका मुंडो धोया बिना जीम ले। पण मैं यो को जीमां नी। हाँ। जण संतां ने बठे बैठाण, अर हमें जावे वो मंदिर गांव में। अरे। संत बड़ा निर्मला। ज्यारी शोभा भारी, आया देव द्वारी। देव द्वारी यानी ठाकुर द्वारे जा। हाँ। और पुजारी ने कह्यो, मारे घरे संत आयोड़ा है। अरे। अर बे चरणामत बिना भोजन को करे नी। हाँ, हाँ। तो ठाकुर जी ने तुलसी रा पत्ता और मखाणा चढ़ायोड़ा हा, जका में पुजारी ले रे पीपल रे पत्ते में पलेट बीड़ी बणा पकड़ा दी। अरे। ले जा और जीमा। हाँ। हमें बा बीड़ी लियोड़ी हाथ में, 3 कोस तो गयो। अरे। 3 कोस आवे पाछो। अरे। घरूं मील एक उरिया रह्यो, जिते उड़ती चील दियो झपीड़ हाथ में, जो बीड़ी ले उड़ गई। हेलो। ले चरणामत पाछो गियो तो झपटी चील चिरजाली। चिरजाली। बिण कह्यो रे भगवान, 6 कोस री तो मैं गले में ले ली। ए 6 कोस भळे ले जण दिन बच जाई। ए संत इता थोड़ा ही ठहरी। अरे। आज मारो जिंदगी रो राख्योड़ो नियम टूट जाई। हमें वो दौड़े चील रे लारे। हाँ, हाँ। हे भगवान, आज आ बाजी थारे हाथ में, बचाओ राखो तो। अरे। नजर है चील में। हाँ। अर दौड़े लारे। झाड़कों में हुलड़ीज गयो और पिंडियों चिरीज गई, धोती फाट गई, लोही लुहाण गयो। हाँ, हाँ। तो हिम्मत को हारी नी। अरे। दौड़बो करियो। अरे। साइड में कोई 2 कोस माथे दूजो गांव पड़तो, गांव रे गोर में तलाव, तलाव री पाल माथे अबड़ खेजड़ी, बिण माथे जार चील बैठी। अरे। और बिण राखी नजर में। दौड़तो दौड़तो हाण फाण व्योड़ो, हा भरीज्योड़ो, जाय पहुंचियो। अरे। खेजड़ी रे नीचे कांई देखे पाल माथे, एक पापी जीव पड़ियो तड़फातोड़े। अरे। बाके वहां ले, हमें मरियो, हमें मरियो, हमें मरियो, इण अवस्था में। हाँ, हाँ। वो जठे तड़फा तोड़तो, बठे पहली एक कोई महात्मा बिण पाल माथे हिनान करियो। अरे। का महात्मा रे गले री बा माला टूटोड़ी, जका मिणिया बिखरियोड़ा, हाँ। जका बिण पापी रे पाड़े रे हेठे दबियोड़ा। अरे। ऊपर ऊं चील करी बींठ, हाँ। का लिलाड़ रंग दियो हगलो ही। अरे। अर वो बाके वहां लेतो, अर चील दियो बिण बीड़ी रे चोंच रो चीरो, के ओ कांई शिकार है। हाँ, हाँ। चीरो दियो और को मायनो तुलसी रा मखाणा ढुल गया। हेलो। की तो पड़ गया पापी रे मुंडे में और की बिखर गया साइड में। अरे। जके हमजे जमदूत आवे और बिने गुरजा मारे, जीव निकाले। जिते भगवान रा पार्षद उतरिया। हाँ। जमदूतों ने गुदेड़ना रुक गया, भागो छोड़ो, ओ जीव मारो है। हेलो। जमदूत के मैं इना खातो देख रहा। वो नी। एक पहिये रो पुण्य इण करियो नी। हाँ। एक राम जी रो नाम इण कदी लियो नी। अरे। सत्संग में वो जार कदी बैठो नी। गीता भागवत कथा कीर्तन इण कदी हुणी नी। हाँ। तीर्थ व्रत इण कदी करिया नी। अरे। सुकृत रे लेखे इण पांवडो ही मेलियो कोनी, तो थारो इण जीव माथे हक काई लागे? लागे है। पार्षद बोलिया, थारी बात होळे आना हाची है। वो आजीवन नारकी भोगे जैड़ो है। अरे। पण हमें जको अंतिम घड़ी में इनो संजोग पियो है, ओ देखो। इण हामे दृष्टि लगाओ। अरे। के माला इणे गले में तो कोनी, पण मिणिया इणे शरीर ऊं स्पर्श है। हाँ, टक्कर। दूसरे में लिलाड़ में तिलक इणे है। कारण के बा बींठ करी जण तिलक मांडी हो गयो। देखो कैसे हो। और हगळा ऊं मेन मुख्य आइटम ठाकुर जी रो चरणामत जको फिलहाल इणे मुंडे रे मायने है। वाह। तो कंठी, माला, तिलक, चरणामत है नी, हाँ। वो है भगवान रो बानो। और अंतिम समय रे मायने अगर वो संजोग पीवड़ो वे, हाँ। तो बिने माथे भाई जम डाव नी दे सके। हाँ। अगर बिने माथे जम डाव दे दे, तो भगवान रे बाने री कीमत काई हुई, कदर काई हुई, हाँ। इनो महत्व काई हुयो, हाँ। इने पूछी कुण? हाँ। इण वास्ते वो जीव सरगां रो अधिकारी है। अरे, आज तो। ले बीड़ी तरवर पर बैठी, चेतन चूण चुगारी। चुगारी। झड़ियो दाणो पापी रे मुख पड़ियो, तो वो जावे सरग दवारी। दवारी। एड़ो पापी जीव हो, एड़ो संजोग पड़ने हूँ सरगां रो अधिकारी हो गयो। बाबा पट्टो। साइड में बे बिखरियोड़ा तुलसी रा पत्ता अर मखाणिया चुग परा, अर ले परो दौड़तो दौड़तो घरे गयो। हाँ, हाँ। जेड़े दिन तो कोई घड़ी डोढ घड़ी रह्यो, बाकी दिन तो हगळो अठी ने बदीत हो गयो। अरे। तो संतां ही पग रोपिया। हाँ। गया कोनी। जार पगां पड़ियो, बापजी, आज तो सुबह सुबह आपरा दर्शन हुया, जण आ बाजी रहगी। हाँ। बाकी आज बाजी रह ज्या ही कोई नहीं। हाँ। चौक पुरुष ने करी रसोई, सुध बुध हुई होशियारी। होशियारी। साईं जी के सांभळो साधां, ता कटगी कर्मां री जाळी। जाळी। एड़ा पापां रा कर्मां रा जाळ हा। हाँ। जो एड़ो संजोग पड़ने हूँ। हाँ। पापी जीव जो सरगां रो अधिकारी यो। हो गयो महाराज। अरे।